समधिन घर के बड़ा। समधिन घर के बड़ा। क्या क्या खा रहे हो आप लोग? पूरी, खीर, मटर पनीर, सैलेड एंड पुलाव। कितना राउंड, पहले बता दे। अउ कितना राउंड बाकी है? और है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल खुशी देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे और छोटे मन ला बहुत सारा प्यार हे संगवारी हो, है ना। और फिर आज के वीडियो आप मन ला अच्छा लगही, लाइक और कमेंट जरूर करहू संगवारी हो। और जे मन हा हमर वीडियो मा नया हो तो ओमन हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर ले रहू। तो चलो मिलथन आगे वीडियो मा, बिना स्किप किए जरूर देखो, अपन आशीर्वाद भी बनाए रखो। तो संगवारी हो, अभी घर के जितना भी बड़े हे, है ना, ओमन ह हमन ला आशीर्वाद दे के लिए हमर, ये देखो, खड़े हुए हे। तो पंडित जी ह मंत्र पढ़त जात हे ना, और ओकर बोले के बाद जो घर की जितना भी माता मन हे, ओमन ह दोहरा के मतलब बोलत जात हे। और ओकर बाद देख सकथो, सब के सब फूल ला हमर और मतलब देवांगन जी और मोर ऊपर डाल के अपन आशीर्वाद ला देवत हे संगवारी हो, है ना। तो ये देख सकथो, एमे पूरा फैमिली मन ह हवे। और अभी आ चुके हे ये मन हरे मोर ननंद के ग्रुप, है ना। दीप्ति नोनी हे, दिशा नोनी हे, शिखा नोनी हे और आकांक्षा नोनी। तो ये मन ह चारों झन हरे मोर ननंद। और यहाँ पे जितना भी बच्चा पार्टी रहिस हे, ओमन हवे संगवारी हो। तो ये साई, पीहू, चुनमुन, चुलबुल, शिवाय, प्रियांशी और खुशी नोनी। तो ये मन ह हरे फैमिली के जो बच्चा पार्टी रहिस हे, ओमन हरे संगवारी हो, है ना। और छोटे-छोटे अउ बेबी हे, प्रिसा और प्रिंसी बेबी, तो ओमन ह फोटो म नइ हे। और संगवारी हो, अभी आ चुके हे बुआ मन ह, है ना, वासु बुआ मन ह। तो ये हरे बुआ और फूफा, जो अपन आशीर्वाद देत हे संगवारी हो, ये देख सकथो हमन ला। और अभी आ चुके हे भैया और भाभी ह, है ना, मंजू भाभी। तो ये देख सकथो संगवारी हो, अभी एमन भी अपन आशीर्वाद हमन ला देवत हे। और अब यहाँ पे आ चुके हे चाचा और चाची। तो भैया भाभी के बाद में संगवारी हो, चाचा और चाची अपन आशीर्वाद हमन ला देवत हे। और संगवारी हो, यहाँ पे हे मम्मी और दीदी, है ना, मतलब सासू मम्मी, सासू मम्मी और दीदी अपन आशीर्वाद हमन ला देवत हे संगवारी हो, देख सकथो। और ओकर बाद में संगवारी हो, ये देख सकथो, ये हरे मोर चाची, फिर दीप्ति नोनी, फिर शिखा नोनी, और फिर हर्ष भैया, पृथ्वी भैया, सत्यम और भास्कर भैया। और फिर संगवारी हो, यहाँ पास सबो झन ह आशीर्वाद अपन दे के बाद में जो फैमिली में जितना भी झन रहिस हे, सब झन ला बुला के एक ग्रुप फोटो ले लेथन, अइसे करके सबो झन ह हावे। और एमे से कोई कोई मन ह नइ भी हे, देख सकथो, जैसे कि वासु बुआ हे, आकांक्षा के मम्मी हे, जो चाची हे, ओमन ह, तो मतलब ओमन ह अपन आशीर्वाद दे के बाद में चले गे, काबर कि बहुत रात होवत रहिस हे। वैसे कोई कोई मन ह चले गे रहिस हे, बाकी जितना भी हे तो घरे घर के मन बचे हन संगवारी हो। तो एक ग्रुप फोटो ले लेथन करके यहाँ पे हमन ह लेवत हन ग्रुप फोटो। तो ये देख सकथो, हमर प्रिंसी और प्रियांशी और पीहू भी छूट गे रहिस हे, तो ओमन ला भी बुला के, जो दो झन लइका हे, ओ हरे मोर मम्मी साइड से दीदी के बेटी, है ना। तो सब झन मिल के फोटो ले के बाद में संगवारी हो, मोर और देवांगन जी के भी जो कपल फोटो लेना रहिस हे, तो ओला भी हमन ह अभी ले लेथन, काबर कि बाद में फिर खाना वाना खवाए के बेरा हो जाही करके हमन ह अपन फोटो वगैरह भी ले लेन संगवारी हो, चार पांच ठा। और ओकर बाद में पूरा कार्यक्रम झर चुके हे और अब बारी हे सब सगा सोदर मन के खाना खाए के। तो सब सगा मन एकदम भुखा गे संगवारी हो, देख सकथो रात हो गे रहिस हे, बहुत रात हो गे रहिस हे। तो ये देख सकथो यहाँ पे सबो झन सगा मन ह खाना खात हे, है ना। और ये देख सकथो हमर जो चिल्हर पार्टी हे बोल सकथो, हमर ननंद देवर के पार्टी में। तो ये मन भी खाना खाए के और पोरसे के काम जो देवर भैया मन हे, वही मन ह करत हे संगवारी हो। अभी मेरा दूसरा राउंड है। कितना राउंड है, पहले बता दे। अउ कितना राउंड बाकी है? और है। नहीं, अभी नहीं बात। क्या क्या खाएंगे, खुशी बताओ। कहाँ हो आप लोग? मंजू आंटी। क्या बना है? क्या क्या खा रहे हो आप लोग? पूरी, खीर, मटर पनीर, सैलेड एंड पुलाव। और ये देख सकते हो संगवारी हो, घर के सब्बो झन मन ह खाना वगैरह खात हे, है ना। और खाना में का का हे, ओला भी आप ला बताइस हे, है ना, जो बने हे। और ये देख सकते हो, यहाँ पे पंडित जी ला खाना खिलात हे भाभी ह संगवारी हो। और यहाँ पे हमर मम्मी के घर के मन भी सब झन बैठे हुए हे, और वो तरफ हमर सासू मम्मी और दीदी भी वहाँ पे बैठे हुए हे संगवारी हो। और फिर ये देख सकते हो, यहाँ पे पूरा ग्रुप मन यहाँ पे बैठे रही, देखू आप मन ह। तो मोला जो चाची हो ह हाय करत, मतलब वीडियो में हाय करत हे। और यहाँ पास में खाना तो ओ तरफ एक तरफ चलते ही हे और ए तरफ खाना वगैरह बनते ही हे संगवारी हो, देख सकते हो। तो खाना बनाए के लिए भी हमर जो पास के, ये मन भी देवांगन ही हरे संगवारी हो। तो ये मन ह मम्मा, मतलब मम्मी और बेटा दोनों झन आए रहिसे, देख सकते हो। और पूड़ी डालत हे भैया अभी भी, तो गर्मा गर्म बनते जात हे और एती सगा मन ह खाते जात हे, है ना। और देख सकते हो यहाँ पे जो ये लइका पार्टी मन हे, ओमन भी सब साथ में खाना खात हे, काबर कि आज बेचारा मन ह दिन भर के बहुत काम करे हे संगवारी हो। जितना भी जो काम रथे लइका मन के, वो सब ला यही जो दिखत हे, वही मन ह सुबह से लगे रहिसे तैयारी में, है ना। और यहाँ पे ये देख सकते हो, सबो झन ह एक साथ ग्रुप बना के खाना खात हे। मस्त बातचीत कर करके बहुत मजा आथे संगवारी हो। अगर घर में ऐसे कोई प्रोग्राम वगैरह रथे ना, तो सब एक साथ मिलथे जुलथे, ओकर बाद बहुत अच्छा ही लगथे, है ना, परिवार के सब साथ में रहे तो। मोला भी बोलत हे कि खाना खा ले करके, पर मैं ह वही, मतलब अपन घर के जितना भी सदस्य बचे हुए हे, तो हमन सब बाद में खाबो करके मैं ह अभी खाना नहीं खात हूँ। और ये शिवाय बाबू ल देख सकथो, नखरा कर करके अपन मम्मी के हाथ से खात हे संगवारी हो। और मोला बहुत बोले के बाद में कि खाना खा ले करके, तो मैं ह जो सात जात के रोटी रहिसे, ओमे से कुछ कुछ चीज ला हमें मन ला खत्म करना है, तो मैं ह खावत हूँ संगवारी हो। ये देख सकथो खीर ला। और यहाँ पे देख सकथो, अब प्रोग्राम तो खत्म हो चुके हे, तो जो छोटे छोटे बच्चा मन हे, ओमन ह जो बलून वगैरह रथे ना, ओला देख के खेले बर बहुत ज़्यादा खुश हो जाथे, है ना। तो ओमन ह बलून वगैरह मन ला निकाल के खेले बर पकड़ ले हे। और छोटे मन ला तो काय करबे संगवारी हो, देखो बड़े मन भी ह एक एक करके सब ला निकाल के अपन जे जे शब्द पसंद आइसे, है ना, ABCD जो लिखाए रथे, तो ओला अपन अपन पसंद के, अपन अपन नाम के पकड़ ले हे, है ना। जैसे भास्कर भैया ला देखो, B अक्षर ला पकड़े वैसे ही, है ना। और यहाँ पास समधिन घर के बड़ा। समधिन घर के बड़ा, मम्मी घर के, मोर माई के साइड से। यहाँ पास जो मम्मी के घर से जो रोटी आहे है ना, ओला अलगावत हे जो चाची सास हे और हमर सास है ना, वहाँ पे सामने में बैठे हुए हे। और संगवारी हो, ओमे से कोई कोई ला, मतलब सगा मन घर जोरना भी रथे है ना, तो वही सब काम करत हे संगवारी हो। और बचे हुए हे, देख सकथो खीर वगैरह हे, पूड़ी वगैरह हे, वो सब ला चाची वही अलगाए के ही काम करत हे। और फिर लास्ट में संगवारी हो, जब पूरा काम हो जाथे है ना, और सगा सोदर मन के खाना वाना होए के बाद में लास्ट में घर के मन खाना खाथे। संगवारी हो, कार्यक्रम पूरा हो चुके है ना, और हमन ह थके हारे घर भी आ चुके हैं, देख सकथो। और देवांगन जी बहुत ज़्यादा थक गए, आते ही लेट गए संगवारी हो। तो आज की वीडियो आप मन ला कैसे लगिसे है ना, तो देखे हो आप मन ह कि वो मतलब दुर्ग से मोर मम्मी मन आए रहिसे और मोर खैरागढ़ से मोर सासू माँ मन आए रहिसे और फिर आधा फैमिली तो पूरा यहीं भिलाई से हरे। तो फिर गोद भराई एक छोटे से रूप में रखे रहिन संगवारी हो, काबर कि ऐसे का मतलब जो मेन मोर घर है ससुराल, वो हरे खैरागढ़। तो हमन अगर खैरागढ़ में रहतेन संगवारी हो तो सगा मन ला ज़्यादा इन्विटेशन देतेन, पर अब हमन ह यहाँ रहत हन बीएसपी क्वार्टर में, है ना। तो संगवारी हो, अब सरकारी क्वार्टर में बाहर जगह रहथन भिलाई में, तो सब सगा मन ला बुलावत तो बने नहीं करके, और हमर घर में रहतिस तो अलग बात है, हमन तो अलग रहत हन, तो सोचेन अब सगा मन ला यहीं बुला लेथन, तो बस घरे घर के मिलके मना हन संगवारी हो, है ना। तो ऐसे कैसे लगिस आप मन ह, जरूर कमेंट करके बताहू और अपन मया दुलार ऐसे ही बनाए रखू। चलो मिलथन आप मन से नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।